सभे मगहिया भाई बहन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार खुल्लम खुल्ला कहलका कि जिनकरा दारू पिएला है वो बिहार न आथन। कांग्रेस मना रहल है अपन 137वां स्थापना दिवस समारोह। 15 से 18 बच्छर के लइकन सभे के कोरोना के टीका देवे लेल रजिस्ट्रेशन 1 जनवरी से शुरू कल जाए। देश के 21 राज्य में फैलल ओमिक्रॉन, कुल 578 केस देश में ई घड़ी है। कल एक दिन में सबला बेसी 166 केस ओमिक्रॉन के आए। धन कुबेर पीयूष जैन 14 दिन के न्यायिक हिरासत में भेज दिल गए। ओकरा ही 120 घंटा में 284 करोड़ नगद के साथे 125 किलो सोना बरामद कर गया। बिहार में पिछलका एक महीना में घटल 2.78 लाख मोबाइल उपभोक्ता। चंडीगढ़ नगर निगम चुनाव में आम आदमी पार्टी 35 में से 14 सीट जीत के सबला बड़का पार्टी बनल। पटना में वार्ड सचिव सभे पर पुलिस कैल लाठीचार्ज, महिला सभे के भी न छोड़ल। 6 गो माओवादी तेलंगाना और छत्तीसगढ़ के सीमा पर ढेर कर दिल गए। अब नासा के साथे मिलके पुजारी सभे भी सुलझौतन एलियंस के रहस्य। अफगानिस्तान में टीवी चैनल के मालिक के गिरफ्तार कैल गए। ब्राजील में बाढ़ से 18 आदमी के मौत के खबर। मशहूर अमेरिकन चित्रकार बेन थेडीबर्ड के 101 बच्छर के उम्र में होल देहांत। महारानी एलिजाबेथ के हत्या करे पहुंचल एगो सिख के इंग्लैंड पुलिस गिरफ्तार कर लेलक। बोध गया के जानपुर बौद्ध मंदिर में खराब आत्मा के शांति लेल भूटानी सभे कैलन मुढक डांस। फतेहपुर के बकवारा जंगल में नक्सली सभे के हथियार और बारूद बरामद कर गए। गया स्टेशन पर धू धू करके जलल आइसोलेशन कोच। मानपुर में कपड़ा व्यवसायी से 50 लाख के रंगदारी मांगे वाला के पुलिस गिरफ्तार कैलक। और अब कुछ खेल के समाचार। सेंचुरियन टेस्ट के दोसरका दिन पानी इतना बरसल कि मैच पानी में धुल गया। तीसरका एसेज टेस्ट में इंग्लैंड के हालत एकदम से पातर हो गए। भारतीय एक दिवसीय मैच के कमान रोहित के जगह राहुल संभाल सका था। पहलवान बजरंग पुनिया मॉस्को में अभ्यास शुरू कैलन। अंडर 19 एशिया कप में भारतीय युवा टीम सेमीफाइनल में जगह बना लेना। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज सांझ पहर से अपन राज्य में मौसम के मिजाज बिगड़ सका है, पानी भी बरस सका है। चली चली अपने सभी के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।